केंद्र म मोदी सरकार के कार्यकाल के 9 बछर पूरा होए के उपलक्ष्य म सरगुजा जिला के उदयपुर, रामगढ़, सीताबेंगरा अउ तीर तखार के गांव म लाभार्थी मन के सम्मेलन आयोजित करे गिस। ये सम्मेलन म लखनपुर के पूर्व नगर पंचायत अध्यक्ष राजेश अग्रवाल अउ दूसर भाजपा पदाधिकारी मन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में पाछू 9 बछर म गरीब, आदिवासी, महिला और ग्रामीण मन के कल्याण बर, ओमन के आमदनी बढ़ाए बर कतकोन किसम के कल्याणकारी योजना शुरू करे गे हे। एकरे सेती कोरोना काल म घलो लोगन मन ला कोनो किसम के तकलीफ नइ होइस हे। भाजपा नेता मन बताइन कि पाछू 9 बछर म केंद्र सरकार ह लगातार गरीब मन के कल्याण बर, ओमन के पढ़ाई लिखाई बर, ओमन के स्वास्थ्य बर, ओमन के आवास बर कोनो न कोनो किसम के योजना शुरू करे हे, जेला बहुत सफलता मिले हे। इही बात ला ध्यान में रखत भाजपा डहार ले जनसंपर्क अभियान चलाए जात हे अउ केंद्र सरकार के बने योजना अउ कल्याणकारी कार्यक्रम के जानकारी आम लोगन मन ला दिए जात हे। अंबिकापुर विधानसभा स्तरीय लाभार्थी सम्मेलन था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के 9 साल के कार्यकाल के दौरान वैसे तो हर किसी को कुछ न कुछ लाभ हुआ है जी। उनको बुला के हमने एक सम्मेलन करवाया जी। उनके बीच मोदी जी के संदेश को बताया। प्रधानमंत्री माननीय मोदी जी के 9 साल पूर्ण होने पर पूरे देश के अंदर एक महीना का जनसंपर्क अभियान बनाया गया है। उसी के तहत ये लाभार्थियों को भी आज अंबिकापुर विधानसभा के बुलाया गया था और उनका सम्मान किया गया और उनसे चर्चा की गई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।